RK Music presents. Lakhmi चंद के ले छोरे नै कुछ तो ज्ञान दिया, दुर्गे नै कुछ ज्ञान। हे जाणन आळे जाणै सै लख्मी चंद के ले छोरे नै। तो पंडित जी नै कुछ तो ज्ञान दिया, दुर्गे नै कुछ ज्ञान दिया सतगुरु नै, और किसे का दोष नहीं, कुणबा डोब्या मधुपुर नै, ना अर्जुन बिन कौन तार ले भीष्म जी के अंकुर नै। इस महाभारत में बेटी नाश करणिया नाम नहीं मित्र महेश। हाँ भी साहब भीष्म, ओ दादा गलती होगी। सजनो, वहां भीष्म प्राण छोड़ देते हैं, लड़ाई खत्म हो जाती है और वो पांचू पांडु कृष्ण भगवान के महलों में आ जाते हैं। और रुक्मण कहण लगी, महाराज, हाँ कहा रुक्मण, एक बात बता कि एक महाभारत में किसकी जीत हुई रुक्मण? महाभारत में किसकी जीत हुई? बेरा नहीं तन्नै, कितने दिन खांडा बाज्या? पांडु जीते हैं। हाँ बेरा है, पांडु जीते हैं छलिया। वाए पूछूं तेरे तै, पांडु जीते कूकर? पांडवां पै सात अक्षौणी सेना, दुर्योधन पै 11 अक्षौणी। दादा भीष्म इच्छा मृत्यु वरदान लिए पड़्या, मरूं तो मरूं ना कदे न मरूं। गुरु द्रोण दोनों का साझला कारण वो छतरी जिस पै कवच और कुंडल। ए महाराज, भुळाओ ना, मैं वा लुगाई ना हूं। देखो, भजन इन्नू कहते हैं, कृष्ण के 16,108 राणी थी, शर्म आणी चाहिए दुष्टों को। वो दुष्ट हैं, याद नहीं है कुछ उनका। अरे 16 कला अवतार, कौन सी थी 16 कला? आड़ै बुरा होया तो आड़ै खड़्या हो गया, बंबई बुरा होया तो उड़ै खड़्या हो गया, कितै भी अत्याचार होया उड़ै खड़्या हो गया। भस्मासुर होए बुरे ध्यान में, भणक पड़ी कन्याओं के कान में, राख दी मकान में, मकान के मां टेक। उन्नै तो इज्जत रखी है। 16,108 नाड़ी होती है हमारे शरीर में। इतना ऊंचा चरित्र था कृष्ण भगवान का। ये नू कहै ना राधा, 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 ये इसे भजन चाल रहे हैं। आड़ै तै चाल पड़ै बंबई चाल के उल्टा आ जा, खत्म कोनी हो जमा ए। माटी बोले राधा राधा, टंट बोले राधा राधा, बंधु बोले राधा राधा, घड़वा बोले रे तेरे। नास किमे बोल तो सरी। वो नू कहैं कृष्ण के 16,000 राणी थी, एक राणी थी रुक्मणी। उन महापुरुषों का इतना ऊंचा चरित्र था, जिस दिन ब्याह के ल्याया, सुहागरात आळै दिन बोल्या, रुक्मण मांग, क्या मांगना चाहती है तू? कृष्ण भगवान की पटराणी है। कहा, तू छतरी है, कहा देगा कहा? तेरे वर्गा पुत्र चाहिए। बहुत कठिन कार्य है मेरे वर्गा पुत्र मिलणा। अरे इस भाण नै नहीं समारोगे। 25 साल ब्रह्मचारी, 25 साल गृहस्थी, 25 साल वानप्रस्थी, 25 साल सन्यासी। स्टेज थी। जो लड़का 25 साल ब्रह्मचर्य का पालन करेगा, अष्टांग योग के द्वारा, समाधि के द्वारा, और वा संतान जामेगी, वा विद्वान और संसार में नाम करेगी ना हमारा कान काट लियो, मूछ काटण की तो सबकै। लेकिन तामी तो बेरा ए है। कड़ै रहे मर्यादा। रुक्मण ताई कहण लाग्या, मेरे वर्गा पुत्र चाहिए। कहा के आज ताई 12 साल का ब्रह्मचर्य का पालन करना पड़ेगा। बोल मंजूर सै के? कहा मुझे मंजूर है। वो चरित्र था इन महापुरुषों का। कितै झांकी काढैं सैं, कृष्ण भगवान नै झोली दे दी सै, अरे कृष्ण भगवान मांगेगा, सुदामा नै झोली पकड़ा दी है। अरे क्यों दुष्टो संस्कृति का नाश करो सो? कृष्ण आ जा हमारी कोठी में, कोठी में लाड़ पड़्या है, छोरे छोरे माणसां नै कोनी बड़न दे। देख रे लोगों के जुल्म होया सै रे, हैं? कृष्ण भगवान आइए हमारी कोठी में, हम खाए लिए थे एक दिन भ्याणी, मेरा ससुरा रणबीर में कट्ठे थे। होए बिट्टी चोद का घोड़ तै मन ऊपर का ही आ गया था। बता भाई, के मेल सै यो? संस्कृति सारी पश्चिमी सभ्यता रै, सारी पश्चिमी सभ्यता है। इस पश्चिमी सभ्यता नै नाश कर दिया इस देश का। या संस्कृति जिंदा रखणी बहुत जरूरी है। अरे धार्मिक प्रोग्राम रे इतने आदमी देख रहे पवन, अर आड़ै दो एक बुला लियो, के बात करै? 90 साल का बुड्ढा नू कह, मैं दूंगा पूरी 500 का। यो नाश है। मैं गारंटी देता हूं, आप खोड़िया करवा लेना, सत्संग करवा लेना, सत्संग लाग जाए तो मेरे धोरै आ जियो, विनाश होगा। सत्संग तो वो हो जितना आप ही करण लाग रहे। हम मानां हां बालाजी का सत्संग करण लाग जा, हम सुणा द्यां सारे बालाजी सुणी, शब्द सुणी, हेली सुणी, किसे का जागरण हो रहा, वो जागरण तो सै। अरे यो के रहा है? अर फेर नू कहांगे, देखण जावां, भाण बेटियां स्टेजां पर नचावां। अर फेर न्यू कहेगा, "अरे रामफल, फलाणे की बहू देखी सै, कमोद में छोरी देखी सै, किसा चाल चलण सै।" अरे बेशरम, छोरियां स्टेजां पर नचाओगे, फिर चरित्रवान बहू ल्याओगे कड़े तै, हैं? चरित्रवान बहू कड़े तै ल्याओगे? राजा हरिश्चंद्र एक पिक्चर आई थी पवन भाई, बिना बोलती, बिना बोलती यानी फोटो बोलदी कोनी, सुण्या करदी। दादा साहब फाल्के ने बणाई थी, रीझ लिया, लुगाई कोनी पाई तारा का रोल करण नै। वा संस्कृति सै भारत की। सारे हांड लिया रे, तारा बणना सै हरिश्चंद्र का घरआली, पीसे भी द्यांगे, रुपये द्यांगे, धनमाल द्यांगे। बोला, "ना जी, इसी कोनी, हम पड़दे पै आ जावां।" दिल्ली गया नाचणे गाणे आली पा, "बेटी, मैं दादा साहब फाल्के सूं, राजा हरिश्चंद्र पिक्चर बणाऊं सूं, लेडीज का रोल करणा है।" उसका भी के जवाब था, "अक देख दादा, पेट भराई खातर के रा माणस ने के करणा पड़ जा, पड़दे पै हम भी राजी कोनी।" वो भारत था यो। अर उल्टे आंदी आणी होटल पर रोटी खाण लगे, नेपाली भूरे भूत हूँ। बोले, "आड़ै रोट और कोई पकड़ाओगा, तन्नै तारा बणावांगे।" हाँ बोल्या, "क्या तारा?" हाँ बोल्या, "तारा बणावां तन्नै पिक्चर में, रपिये द्यांगे।" वो गली हो लिया, बोल्या, "मूछ काटणी पड़ेगी।" "ना, मूछ नहीं कटवाऊं मैं।" हाँ बोल्या, "बेटी चो, फेर जा में आऊंगी, या तो दो चार महीने बन जाए, फेर जा में आऊंगी।" ये बुढ़ा की बणाया नेपाली। वा संस्कृति सै, देख ल्यो, पांच पांच रंडी, 10-10 रंडी नाचै हैं रे गाम आळ्यो। के समझो हो ताम? देखियो, थोड़े ही टेम लागेगा, बड़ण नै ठोड़ तामी भी नहीं सै रे, बोलण कोनी रहे। डीजे में इसे इसे गाणे बाजैं सैं अर सारे कन्यादान लिखी जा सैं, बूढ़े बूढ़े बैठ बैठ के, शर्म नहीं आवै रे, रोक नहीं सकां अभी। अरे कोई गाणे नहीं, कोई और नहीं, कोई बोलणिया ही नहीं रहा यार, नीची नाड़ कर रहे हैं सब। आजा बोल्या, कोठी बणवा द्यूं चंडीगढ़ शहर में, छोरी भाड़ा कोनी ब्याणी ताई का जमाई पा। पीतळ तार द्यांगे, माँ नै खाट आड़ै राखी सै, अर स्टील आळे गिलास तै प्याज काटै सै। क्यों बेटी चोदो, नाश हो जा थारा। तो वा रुक्मण कृष्ण भगवान से प्रश्न करती है। रे रुक्मण बोली श्री कृष्ण से। मन्नै महाभारत का हाल बता। और सात जीतगी 11 हारी, कैसे होया कमाल बता। रुक्मण बोली श्री कृष्ण से, महाभारत का हाल बता। सात जीतगी 11 हारी, कैसे होया कमाल बता। रुक्मण बोली श्री कृष्ण से, महाभारत का हाल बता। सात जीतगी 11 हारी। ये रे भीष्म पितामह की रण में, भीष्म पितामह की रण में, ये रे हार नहीं होणी थी। सेनापति भीष्म के धोरै 11 अक्षौणी थी। रे सात 11 में फर्क घणा, जैसे संख्या दूणी थी। रे गंधारी का जेठा बेटा और देश की दरतूणी थी। गंधारी का जेठा बेटा देश की दरतूणी। किसकी चाल पे धरती दल क्या करती? आज कड़ै बिगड़गी चाल बता। हाँ, के कह थी? रुक्मण बोली श्री कृष्ण से, महाभारत का हाल बता। हाँ। सात जीतगी 11 हारी, कैसे होया कमाल बता। रुक्मण बोली, श्री कृष्ण तै मन्नै महाभारत का हाल बता, सात जीत गी, 11 हारी, क्यूकर है कमाल बता। हे महाराज, सेना में भी रात दिन का बट्टा, महारथियां में भी रात दिन का बट्टा, फिर हार क्यूकर होई? याए पूछे है ने? हाँ, हाँ, याए। सुन तो। दिखा लंबा। बहुत अच्छे। हाँ। ए रे तेरी बीर की जात सै रुक्मण, या मर्दां की कहाणी सै। ए रे जामण मरणे करम के फल, या कृष्ण की बाणी सै। ए रे तेरी बीर की जात सै रुक्मण, या मर्दां की कहाणी सै। ओ जामण मरणे करम के फल, या कृष्ण की बाणी सै। तेरी बीर की जात सै रुक्मण। ले भाई सुनिए, रुक्मण कहती है, महाराज, हाँ जी, रावळ दीसे भाई ताड़ी बजाओ। जब भी मंदिर में पाणी की सेवा होती है तो भाई तन मन धन से देता है। ऐसे ऐसे समाज सेवियों की बहुत जरूरत है। भाई सत्येंद्र को, पूरी कमेटी को हाथ जोड़ के धन्यवाद है, इसका मान सम्मान करती है। हाँ, थोड़े न्यू और हो ले, यूट्यूब पै आओ, सुन रहा। रहे। बहुत भाई का धन्यवाद, धन्यवाद। ये आदरणीय रमेश प्रधान जी कमेटी से 200 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। जल ही जीवन है भाई, पानी की बहुत अच्छी सेवा देते हैं, बहुत अच्छे। या न्यू कहे महाराज, भीष्म क्यों मरया? ले भाई लोगो, तोड़ से कथा का ध्यान राखियो। रामायण न्यू सिखावै है, न्यू करना चाहिए, महाभारत न्यू सिखावै है, न्यू करना नहीं चाहिए। भीष्म बताऊं रुक्मण क्यों मरया? हाँ महाराज। उस सभा में, जिस सभा में द्रौपदी को नंगा किया गया, उस अबला की, उस दुखिया की किसे नै नहीं सुनी। अर बा न्यू कह, दादा, तेरी पुत्र वधू को ये दुष्ट नंगा करते हैं, तो बोले क्यों कोनी? जिसा खागा अन्न, उसा हो जाएगा मन। क्यों? अन्न दुर्योधन का खा रख्या नै, बोले ही नहीं, नस नस में बैठ रहा। फिर घर में कोई गलत काम होंदा हो तो बुजुर्ग नै बोलना चाहिए, दे भाई, चाचे ताऊआं की भाई शोभा, कटकी मरोगे, मड़ी सभा में स्त्री का चीर नहीं उतरेगा। कहनी चाहिए थी कि नहीं? बोल्या कोनी, पीठ भी नहीं फेरी। एक कर्म तो यो न्यू इसा गंदा करया, यो न्यू खा गया जिस तरह लकड़ी नै घुण खा जाया करे। अर भीष्म नै कृष्ण बुलाया, पवन भाई ध्यान करना। बोल्या, दादा पाए लागूं। कह रे कृष्ण, खुश रहो। एक बात बता, हमारा अंत समय है के? 18 दिन हो गए, बाणों की सैया पर लेट रहा हूँ, जी नहीं लिकड़या। यो कौन सा कर्म का दंड मिल्या? मेरे 100 जन्म याद सै। भीष्म न्यू बोल्या, 100 जन्म मेरा याद सै, गलड़े मन्नै किसा बुरा नहीं करया। कृष्ण भगवान न्यू बोल्या, छोटा बन के बता सकूं दादा, नान्हा सा बन के रहना रे जगत में। ज्ञान छोटा बन के लिया जा सकता है, अहंकार से नहीं लिया जा सकता। बोला, बता। कृष्ण ने कहा, तू 117 जन्म पहली बहुत बढ़िया न्यायकारी राजा था और छतरी नै शिकार खेलण का बहुत चाव है। और घोड़े पर शिकार खेलण बन में लिकड़ गया। और सामण का महीना था, नाग और नागणी दोनों खेलण लाग रहे थे। छतरी वो होता है जो दूसरे की रक्षा करे। छतरी खेत में बना दे नै, मींह में भी कोनी भीजण दे, उसनै छतरी कहें। जो दूसरे की रक्षा करे उसको छतरी कहते हैं। और तुम्हारा छोरे थप्पड़ मार दे, फिर छतरी बना के है कौन है पवन भाई? दूसरे की रक्षा करना ही छतरी है। तो उसने न्यू सोची कि ये नाग अर नागण सामण का महीना दोनों मस्त हो रहे हैं, कदे पायां की घोड़े की पायां के तले आ ज्या। खिलारी इसा था, भाज दे घोड़े पर के बाण में घाल के दूर बगा दियो, झाड़ी पै जा पड़े। उनकै इतनी सूड़ चाल गई जितने तेरे तीर चाल रहे हैं। उननै श्राप दे दिया कि जा, न्यू तो बेरा कोनी कदे तेरे आगै आवै, तेरे आगै पक्की आवैगी। ये महाराज दो दो कर्म गंदे करे, जितरिया दूध सहाज। न्यू मर्या रुकमण, सुन। ए रै भीषम कर्म भूल गया था रे। भीषम कर्म भूल गया था। तू रै सुण ले रुकमण मेरी, अरे सभा जोड़ के पांडवां की उस दुर्योधन नै घेरी। अरे दादा दादा, दादा दादा, मारी बोल बतेरी। अरे बोल बर जणा दूर रह्या, उन पीठ तलक ना फेरी। ए बोल बर जणा दूर रह्या, उन पीठ तलक ना फेरी। यो कर्म खा गया उस भीषम नै। ओ कर्म खा गया भीषम नै, या कर्म नफा आली सै। हाँ, रुकमण और भी हैं। तो महाराज, कर्ण क्यों मारा गया? वो तो इतना दान पुण्य करया करता। जो सो बोले। रोज 1.25 मण सोना दान करके सोया करता, वो क्यों मारा गया? तन्नै एक बात का बेरा है, विश्व विश्व मालिक है। कोई न कोई माणस किते न किते तै जरूर काणा हो रहा है। वो कुकर मरया, बता दो। ए रै कर्ण कंवारी कुंती आला। कर्ण कंवारी, अरे कुंती आला। एक सूरवीर चाला था, कवच और कुंडल इंदर लेगा, ना कुण मारण आला था। छाती के बाण पीठ में लगे, कानून भी काला था। उस विजयपति के रथ पे दिखा, तू छलिया गढ़वाला था। वो विजयपति के रथ के ऊपर छलिया गढ़वाला था। ना तो धर्म क्षेत्र और कुरुक्षेत्र में। धर्म क्षेत्र और कुरुक्षेत्र में। यो क्यूकर चाले बाण बता। रुक्मण बोली श्री कृष्ण से, साथी प्यारा कैसे होया? ओहो। तुमसे बढ़कर इस दुनिया में, तुमसे बढ़कर दुनिया में ना देखा कोई और। आज दिल की बात आ गई। ओ, अगर ये कहे कर्ण क्यों मरया? हाँ महाराज। यदा यदा हि धर्मस्य। महाभारत एक धर्म की लड़ाई थी। देख, कबड्डी खेल्या करते, एक एक पाला पारे, है ना, दूसरा लाग जांदा तो फाउल। रुक्मण, महाभारत का एक नियम था, एक एक लागेगा, दो नहीं लागेंगे। इन दुष्टां बेरा के करया, उस अभिमन्यु के सारे लाग गए। अर फेर वो बालक मूर्छित कर दिया, अर मूर्छा में पड़्या वो। उसने कर्ण को बुलाया। अक रै मन्ने नू सुण्या है, 1.25 मण सोना बांट के कर्ण रोज खाणा खाता है, तो पाणी तो तन्ने प्यावेगा। अभिमन्यु ने कर्ण को बुलाया, कहा, रे अभिमन्यु, किस लिए याद करया रे कर्ण? मन्ने नू सुणी है तू 1.25 मण सोना बांट के खाणा खाता। कहा, मेरा नियम है, 1.25 मण सोना पहली बांटूं, फेर खाणा खाता हूँ। एक काम करी, सोना तो मन्नै चाहिए कोनी, मेरा अंत समय है, एक घूंट पाणी पिला दे। पंडित जी कहा करते, विनाशे काले विपरीत बुद्धि, विपत्ति के समय आदमी की बुद्धि काम करणा बंद कर जा, कितना ही स्याणा आदमी हो। आ रहे, 1.25 मण सोना बांटणिया एक घूंट पाणी नै नाट गया। ये नू कह न, करण का रथ चाल गया, मुस्ट्यां नै थुथरा दिया। अर कृष्ण नू बोल्या, मार तीर, मुस्ट्यां तै किम्मे कोनी हो पावै। मुस्टे लींड जा सके हैं बाजरे में, अपणे गुवारां में नाज पड़्या हो उसमें। सराफां, कागल्यां सराफां तै कदे ऊँट मरे हैं? यो कर्म का रोला है। सराप के हो सै? मत सता गरीब को, गरीब रो देगा और गरीब के हाल लागे तीन जान दिखा देगा। उस टाइम अंत समय था, पाणी की तिस लाग रही थी और वो नाट गया कर्ण। अभिमन्यु नै श्राप दे दिया, जा दुष्ट कर्ण, यो पाणी जो तू नाट्या है तेरी मौत का कारण बणेगा। और वो पाणी मौत का कारण क्यूकर बण्या? पवन वा दलदल बण गई, रथ चाल गया। ना मुस्ट्यां तै किम्मे होण जाणी कोनी, यो कर्म का रोला है। क्या कहा? ए रै अर्जुन और कर्ण कुंती के। अर्जुन और कर्ण कुंती के। और मां जाए भाई थे, अणजाणे में वा डाण डूबगी, वो दोनों दोराई थे। अभिमन्यु नै पाणी मांग्या, उड़ै सारे अन्यायी थे। उस पाप के कारण नष्ट हो गए जितने कोट किले खाई थे। पाप के कारण नष्ट हो गए कोट किले खाई थे। तेरा कर्ण के आगे वा दलदल अड़गी। कर्ण के आगे वा दलदल अड़गी। वो अन्याय का पाणी सै। आपसे हमको बिछड़े हुए एक जमाना बीत गया। अरे अपना मुकद्दर बिगड़े हुए एक जमाना बीत गया। महाराज, गुरु द्रोण तो साझला था दोनों का, वो क्यों मारा गया? सारी जात लेगी, एक डटे कोनी। ना, इब तो बताए दो। सारी पूछेगी। एक बात है रुक्मण, सारी बातां के बेरा होया करे। सारी ये बताऊं? हाँ। अच्छा, ले तो बता। तेरा गुरु द्रोण तो साझला दोनों का। गुरु द्रोण अरे साझला था। ओ सिर सबका पुचकारणिया, गुरु द्रोण की कृपा तै होया अर्जुन मच्छ मारणिया। दई दक्षिणा पाप का शस्त्र, बिना खोट सर तारणिया। अर्जुन बिना मेरे स्वामी कौन धर्म नै हारणिया। अर्जुन बिना मेरे स्वामी कौन धर्म नै हारणिया। तेरा दादा भीष्म गुरु द्रोण पे। ओ दादा भीष्म गुरु द्रोण पे। ये क्यूकर चाले बात बता। ये कही रुक्मणी, कर्ण गुरु द्रोण साझला था। हाँ महाराज। अच्छा। एक बात बता, भाई भाई न्यारे तम भी होए होगे, तम बैठे। इन कुंगरां जी को न्यारा होया था। पांच गामां की कली कोनी मान्या, तीन गामां की कली कोनी मान्या, बोले सोई की नोक टिका इतनी कोन जा भाई। ले भाई पवन, ध्यान तै सुणिए प्रकरण। फेर भी अर्जुन नू बोल्या, रे एक काम कर ले दुर्योधन, हम तेरे सारे ऊँई कमाई खा ल्यांगे भाई, बस जाण दे। बोल्या, बसण भी कोन द्यूं। नू कहे ना भाई न्यारा हो जा अर दुख कोन दे, मैं नू कहूं सूं भाई गंदा अमरीका चल्या जा तो भी मार करेगा। सारे नू बोले, रे अर्जुन, ओ दुर्योधन। हाँ। बोल्या, रे तो जाण दे। बोल्या, ना, इब लिकड़ो आड़े तै, चलो। ये पांचू भाई अर द्रौपदी बण कै में। देख रहे लोगो, कितना भूंडा मजाक करया दुर्योधन नै। उननै तो टूक कोनी, बण में हांडे। अर दुर्वासा ऋषि ताईं चिप्पी बाट आए इलाची। अक आज यो कमोद गाम में भंडारा है, पांडवां नै भंडारा करया है महाराज। इब दुर्वासा ऋषि का 88,000 शिष्य। अर ले भाई, दुर्वासा ऋषि बग्या। अर वो पांचू पांडु बण में बैठे, सुसाटा पाट्या, आसमान में गरज चढ़ री। 88,000 के मोडे माड़े हों सैं। जिद युधिष्ठिर बोल्या, रे जीवण आड़े भी कोन दे, मारेगा। कौण सै? भीम नू बोल्या, तू पैर तो पड़न कोन दे। बोल्या, के? बोल्या, मन्नै छोड़न खुला एक बै। एक बै नू कह दे, जै इनके जाड़े हैं पाड़ पाड़ नहीं बगाऊं तो। तू उड़ै भी। बोल्या, ना भाई, देख भाई सै, भाई नै के मारां थे मेरे, रे नू गुजारा कर ल्यांगे। बेरा पड़ ग्या कौण सै? ओहो, भीम भाज्या गया, दंडवत प्रणाम कर रहा। दुर्वासा ऋषि 88,000 शिष्य लेके महाराज। किसनै बुलाए सो वो? दुर्वासा ऋषि बोल्या, अच्छा, पहली मटे इलाची बाट आए, भंडारा है बण में, पांडवां नै कर राख्या सै, अर ये मटे नू कहो किसनै बुलाए सो? ओहो हो, भीम का जी लिकड़ ग्या अक मारेगा आड़ै भी के, उड़ै तो बच गए थे, यो श्राप देगा दुर्वासा ऋषि अर भस्म होवांगे। भाज के आया महाराज, ओ युधिष्ठिर, हाँ, इब के मर गए, दुर्वासा ऋषि आवै है, दुर्योधन नै मजाक कर दिया। देख रहे हो, परमात्मा कुकर लिहाज राखै है ना, माणस माणस की तो जात सांझ पहली ले ले। पांचू भाई पांडु अर युधिष्ठिर बैठे बैठे रोवैं, हे परमात्मा, हे मुरली आळे, आज तेरी सख्त जरूरत सै ना, म्हारा नाश हो गया है। अर भाई आंख मीची युधिष्ठिर नै, कृष्ण भगवान प्रकट हो गया। बोल्या, के कारण? बोल्या, बाहर नै देख एक बै, इतना लवा लागे कुटिया के, म्हारै भूखे मरते पुंजारे। अर्जुन ताईं कृष्ण कहण लाग्या, यो के काम सै? दुर्योधन नै मजाक कर दिया, तो त्रिलोकी का नाथ, तन्नै बेरा कोनी अक भंडारा कर राख्या पांडवां नै। ओहो, एक बै इशारा करया द्रौपदी कानी अक सूर्य महाराज नै जो कांसे पात्र दिया था, उसमें तै 5 करोड़ सेना जीम ल्यो। ये महाराज, उसका नियम था, मांज के धर दिया तो दूसरे टेम बणैगा। महाराज, मन्नै तो थारे ताईं रोटी जिमा दी, मांज के धर दिया, दूसरे टेम में बणैगा वो। इब कृष्ण भगवान की अर्जुन की नजर मिली, बोल्या, घबराओ ना। इब द्रौपदी मुंह फेर के खड़ी होगी भाई पवन। युधिष्ठिर बोल्या, रांड मरवावैगी तू भी के, तो भगवान किसे के घरां नै कोनी आवै, आ जा तो मांगणा कोनी आवै। यो घरां नै आ गया, तन्नै पीठ फेर ली। बोली, महाराज, पीठ फेरण का कारण सै के उस सभा में मेरा चीर उतरै था, इसा तावळा जी तो कोनी आया, तो आंखें मीचती आ गया यो। भगवान नै सबका अहंकार समय समय पर तोड़्या है। कृष्ण भगवान बोले, ए, तू मेरी भगतनी जरूरत सै, तू उड़ै के कहै थी सभा में, दादा आ जा, भीष्म आ जा, गुरु द्रोण आ जा, मैं बुलाया था, आखिरी में बुलाया था, बोले तेरा चीर उतरण दिया हो तो 1000 फुट साड़ी बगावै था दुशासन एक फटकार में, उतरण दी के? ना महाराज, कोनी उतरण दिए, महाराज गलती होगी। काम की बात बतलाओ, इन बातां छोड़ो। काम की महाराज बात या सै, देखियो कुकर पुंजारे मारे। युधिष्ठिर तै, कभी मत भूल ईश्वर को, जमाना खाकसाली है, पल में क्या से क्या कर दे, इसकी महिमा निराली है। साधु नाम साधना का, उस ईश्वर का नाम ले सच्चा, उसका नाम दोस्त जो गिरते को थाम ले। कृष्ण नै बोल्या, एक काम तो मैं करूंगा, एक कर दे तू। बोल्या, के? इन्नै नू कह दे, बामण साधु नहा के भोजन करया करैं, या सूर्य नदी चालै सै, इसमें नहाई जाओ और मन इच्छा भोजन करी जाओ। ले भाई, कृष्ण भगवान नै फेरी माया पवन, आके बाहरणै आदेश करया, हे ऋषिवर, इसमें नहाओ और बाहरणै भोजन करो। ले भाई, मोडे मारैं गोता, रोड छेद हो जा, नू कर दियो। 88 के 88,000 ब्यावण नै होगे। अर मजाक बणा लिया कृष्ण नै, नू बोल्या, नू कह थाळी पै बैठो। नू बोल्या, महाराज थाळी पै? नू बोल्या, भाई साहब थूक भी कोनी जांदा भीतर में। वो इज्जत राखै सै ना, माणस तो तार ले सांझ पहले। फेर इशारा मारया कृष्ण नै के 88,000 की एकली शक्ति सै दुर्वासा में। नुहाणा यो भी पक्का सै, पाछै इसनै इसा भोजन जिमाऊंगा जो झंकार में भी जिम्या होता। इब सारे मोडे रोवैं, बाबा तू चिप्पी की टाल कर दी, कमोद आले देवर चिना द्यो, अपने घर नै नू का नू चला जी, इसमें गोता ना मार ली, बेरा कोनी के ब्याह। इब उसने ही मजाक बना लिया ना, महाराज नहाणा पड़ेगा। नू कहे, धरती चुचकारी दुर्वासा ऋषि ने, अर गोता मारया ना, उसतै डबल जेद हो गया। नू बोल्या जी, खाणा बोल्या नी, थूक भी कोन जांदा। इतिहास कह सै दुर्वासा ऋषि जंगल में लिकड़ गया, उल्टा आया भी कोनी। अर वो नू कह था ना रे, करोड़ां कोनी मिले। दुर्वासा ऋषि था ना, दुर्वासा ऋषि गंगा में नहावै था, अर गंगा का तेज बहाव आया ना जी, लंगोटी बहगी। गंगा ने फटकारा मारया ना पवन, लंगोटी बहगी, उघाड़ा रह गया। इब बाहर नै कुकर लिकड़ै उघाड़ा आदमी? इब द्रौपदी पांच-10 सखियां नै लेके नै अर गंगा के किनारे पाणी में छबड़ छबड़ करें, घूमण लाग रही। द्रौपदी स्याणी थी, अक इस महाराज की लंगोटी बहगी री, बाहर नै 2 घंटे हो गए इसनै खड़ी, बाहर नै कोनी लिकड़ै। बाबा जी आदेश। कौण सो? दुर्वासा ऋषि सूं बेटी, बाहर नै कोनी लिकड़ै, इतनी बार नहाया करें। आए बोल्या, नहाऊं के शर्म आवै सै, के लंगोटी बहगी, उघाड़ा खड़्या हूँ पाणी में आड़ै ताईं। द्रौपदी बोली, महाराज, थारी इज्जत के उतरया करै। द्रौपदी नै अपणी साड़ी पाड़ के दुर्वासा कानी बगा दी, अर दुर्वासा साड़ी लपेट के बाहर नै आया। जिस दिन बोल्या, बेटी जा, हम एक आशीर्वाद तन्नै द्यां, हम निवस्त्र थे अर तन्नै वस्त्र दे दिया। संसार की कोई भी ताकत आपनै निवस्त्र नहीं कर सकेगी। ताड़ी बजा दो। वो आशीर्वाद था, निवस्त्र नहीं होई। देख ले दुष्टां नै कितना कमाल कर दिया था। अर एक बात और सुणी, नू कह नै, तेरे पवन किसी लड़ाई, आज पड़ोसी पड़ोसियां की बिगड़ ज्या तो इतना जहर हो ज्या है, मर सकै हैं, बोलणा कोनी। अर वा लड़ाई दिन छिप्या, शंख बाज्या, नीनै के नीनै, नीनै के नीनै। आदान प्रदान होया करता सारे, वो उसकी सेना में, वो उसकी सेना में। इब अर्जुन भी घूमण आ गया, कृष्ण चिंता में घूमै के नाश होगा, मानने नहीं। अर्जुन बोल्या, महाराज के घूमै है? बोल्या, घूमां के हां, बढ़िया। बोल्या, युद्ध किसा चाल रहा है? बोल्या, अच्छा तेरे वर्गे सारथी हों, उसनै भाई मानण की के जरूरत है? ध्यान तै सुणियो प्रकरण, रागनी तै बाद आनंद आवैगा। बोल्या, भाई तेरे वर्गे सारथी? बोल्या, हाँ तू सारथी, हमें चिंता के है? कितना विश्वास है मेरे पे? हे त्रिलोकी भगवान, पार तन्नै तारे नर नारी, जो तेरा बण के दास रह्या। कैरू छिकलिए चीर तार के बैठ के आखिरकार, हार के मार के दुर्योधन का मान, सभा में वा द्रौपद ललकारी, चीर में तो छुप के खास रह्या। हे त्रिलोकी भगवान, पार तन्नै तारे नर नारी, जो तेरा बण के दास रह्या। जन्म सब दुख में काट लिया, भेद तेरा सारा पाट लिया, डाट लिया सोए के मां ध्यान, पार तन्नै गण का भी तारी, सोच में तेरा ए वास रह्या। लख्मीचंद कर ज्ञान शुरू, ज्ञान से होगे पार, ध्रुव गुरु नारद पा लिया ज्ञान, लात जिसकै मौसी नै मारी, भगत कै तो तू हरदम पास रह्या। न्यू बोल्या, महाराज तेरा नाम ल्यां अर छोड़ां तीर? न्यू बोल्या, घणा विश्वास है? बोल्या, और? बोल्या, कदे झूठ बोलता हो? बोल्या, ना। माया फेरी कृष्ण भगवान नै, तीस लगा दी कसूती। न्यू बोल्या, महाराज? बोल्या, हाँ जी लिकड़ैगा। पाणी ल्या तो। बोल्या, मेरे पै विश्वास है? बोल्या, जांडी तले बैठ ज्या। जांडी तले बिठा दिया अर्जुन, माया फेरी कृष्ण भगवान नै। एक पौण घंटा गोता मार गया, कृष्ण क्यां नहावै था। अर 2.5 किल्ला पर तला दिखे उसनै पाणी का। न्यू सोची, मेरे पड़े रहेगा कृष्ण, मारे चरडे दो चार। अर उठ के चाल्या, अर वो 2.5 घंटे फेर 2.5 किल्ले आगै नै फेर सरक ज्या। उड़ै लौ लाग 2.5 किल्ले फेर आगै नै सरक ज्या। थ्याया कोनी, इतनी बार में कृष्ण आ गया। अर्जुन, पाणी पिया? हांसण लाग्या। न्यू बोल्या, महाराज। रै बोल्या, बेटी का बाप, न्यू कह था विश्वास सै, इसा ए विश्वास होया करै। बैठ, तेरा सारथी। सरपंच साहब राम राम। आदरणीय दीदार सरपंच साहब कमौद से हमारे गुरुजी 100 रुपये से मान सम्मान करते हैं। सरपंच साहब का बहुत बहुत धन्यवाद है, हमारा आदर मान करें, आपका परमात्मा करे। सरपंच साहब कई लाखों मंदिर में भी दिए थे, बहुत बहुत धन्यवाद सरपंच साहब। आदरणीय धरपान सरपंच साहब 100 रुपये अपने भाई को, अपने बेटे को देते हैं, बहुत बहुत धन्यवाद है, धन्यवाद। पवन भाई, इतिहास बताता है, न्यू बोल्या, रे विश्वास सै? कहा, चाल, मैं तो तेरे 24 घंटे रहूं सूं, उस माणस हाथ मिलाऊंगा जिसनै मैं देख्या ए कोनी हूं। साधु का भेष भर लिया अर एक जाट कै अलख जगा दी, एक भगत कै अलख जगा दी। ये महाराज रोटी जिमांगे। बोल्या, बैठो भीतर। ये वो एक आदमी बहू दो, तीन थाली आगी, दो थाली आगी। साधु बोले, ना, एक थाली और ल्याओ इसकी। सीढ़ी पर टलक टलक ऊपर चढ़ गया अर सूर्य महाराज कानी लोटा डाल दिया। बोला, परमात्मा, मैं तो सच्चे दिल तै तेरी भक्ति करी है, तो मेरा जी लिकड़ जाणा चाहिए। भगत का जी लिकड़ गया। वो मोड्डे बोले, वो आया कोनी? बोले, महाराज ऊपर चढ़्या था। दो बहू दोनों मोड्डे ऊपर चढ़े, मरया पड़्या। बोले, महाराज, यो के होया? जिद वो कृष्ण बतावै सै अर अर्जुन सुणै है। बोला, महाराज, पहले इसे जमाने थे, छोट्यां की शादी कर देंदे। अर गाभरू होया जी, आपकी बहू नै ल्याण चल्या गया, बाजरा था करड़ा, लामणी आ रह्या था। अर गाम के धोरै एक छोरी नै भारी बरोटी काट राखी थी। वा न्यू बोली, रे परदेसी, ओ भाई, बरोटी ठुवाइए रे, भारी सै। न्यू बोल्या, ले बेबे। अर वा आगा अर वो गैल गैल, वा भी उस घर में बड़ गई, वो भी उस घर में बड़ गया। अर जाके आडिया लगाया तो तेरी बहू थी। और तन्नै तो भाई कह दी। दोनों कोए कोनी फूटे। शाम नै गीत गा के सवेरे 10 का दे के टिक्का काढ़ के दोनों घाल दिए। 20 साल लिकड़ गए, भाई भाण का नाता बरत लिया। उसकी माँ कहण लागी, बेटे उन कमी सकते रे, बाळक कोनी होंदे। जिद भी दाबगी, न्यू बोली, माँ मेरे में कमी सै, बटेऊ में कोनी, तो छोटी भाण ब्याहूंगी। बावली, न्यू कुकर गुजारा होगा अपन। शादी धर दी अर ब्याह कर दिया। अर ब्याह करके चालण लाग्या ना पवन, गाड़ी में बैठ के सासू न्यू बोली, रे मेरा बेटा लाडला, तो इसा जमाई के मिलै है, मेरी बरणी बेटी राखी न्यूए इसनै राखी। न्यू बोल्या, फेर भाणे भाई का नाता हो गया। बूढ़ड़े आदमी मर्यादा के थे, छोरी छापरी आगै रोटी कोनी जिम्या करदे, पाणी भी कोनी पिया करदे, इसलिए इसनै बाबा जी कृष्ण कहण लाग्या, अर्जुन, इनका बणावड़ा भोजन कोनी खाया, सारी उम्र लिकड़ गई। ओ हो हो, देखे थे कितने इसे इसे भगत रो, बोल्या, महाराज इसे इसे राज पड़े सैं। बोल्या, और बता दूंगा तो अन्ना डाटे खुल जाएंगे। तो भाई, श्रद्धा में परमात्मा है। फिर कृष्ण भगवान नै वो जिंदा करया और न्यू बोल्या, ले भाई, दूसरा जन्म द्यूं हूँ, ये तेरी पत्नी, तू इनका पति। तो सुन क्यों मरया? ए दुर्योधन की वा चाल कुबड़ी। दुर्योधन की वा चाल कुबड़ी। अरे कदे तै बण री थी, जिसकी कजा खाण की खातर घड़ी घड़ी गिण री थी। आपस के मां बैर भावना घाटा ढाळ तण री थी। अरे गंधारी अनपूती होगी जो गढ़ापति जण री थी। ए गंधारी अनपूती होगी जो गढ़ापति जण री थी। मेरा बाप घड़ा यो भर के फूटे। बाप घड़ा यो भर के फूटे। के रुकमण ना जाणी सै। तेरी वीर की और रह गया के कोई? हाँ महाराज, उनके मामा सुकनी और सुशर्मा तो, वो तो छल बल में पूरे थे, वो क्यों मारे गए? देख रहे, न्यू कहे वो तो एक नंबर छळिया थे, वो क्यों मारे गए सरपंच? इसकी आडी आडी बात है। जिसने करी दगा की कार दगा उनकै गळ आणी पड़ी। दगा कर गया भस्मासुर भूप, बन गया बेअकला बेकूफ। विष्णु ने रूप जिनाना धार, दुष्ट की दीनी काट लड़ी। जिसने करी दगा की कार दगा उनकै गळ आणी पड़ी। बावली, हैं? दगा जिसने नहीं करया हो ना, जिसका नूरे जामा गल्यान रह गया तो दगा करणिया का कर देख लेगा। वो भी बताऊं। हाँ महाराज। सुना दो। उनके मामा सुकनी और सुशर्मा। मामा सुकनी और सुशर्मा। ए छल बल में पूरे थे, अड़ी भीड़ ने ओटणिया 100 सूरां के सूरे थे। महाभारत में कट के मर गे, किसके धन पूरे थे? श्री लख्मीचंद गुरु जी धोरै एक मांगेराम जमूरे थे। लख्मीचंद गुरु जी धोरै एक मांगेराम जमूरे थे। तू बैठ पलंग पे, मैं हवा करूंगी। बैठ पलंग पे, हवा करूंगी। मन्नै खुश होके नंदलाल बता। एक है मामा सुकनी और ससुरवा छलबल के पूरे थे। हाँ महाराज। अड़ी भीड़ नै ओटण आले सूरां के सूरे थे। महाभारत में कट के मर गए, किसके धन पूरे थे? श्री लख्मीचंद गुरु जी धोरै एक मांगेराम जमूरे थे। तू बैठ पलंग पे, मैं हवा करूंगी। अच्छा, हवा भी करेगी? देखे, या पवन हवा भी करेगी। इसे इसे सवाल करे है। जी की बचा राखी सै, नू कह बैठ पलंग पै हवा करूंगी, खुश होकर नंदलाल बता। देख रुकमण, विश्व बीच तो परमात्मा है जिसने ये संसार की रचना करी है। एक निराकार का विषय आया था। निराकार होता कौन है? जिसका कोई आकार नहीं होता, उसको निराकार कहते हैं। हाँ भाई, फिर परमात्मा तो मिल जाए, फिर कोई स्वरूप कोनी परमात्मा का? उसका भी स्वरूप है। लाली मेरे लाल की जित देखूं जित लाल, लाली देखन मैं गई, मैं भी हो गई लाल। फिर जब माले मिल जाओ तो फिर दर्शन को करूं, उसका स्वरूप ऐसा है। सुणे। हाँ महाराज। उसने साध ले थे दोनों। ऐ क्यों झूठ बोले है? डांडी मार गया डांडी। बाह में खा ले पवन, तोल में नहीं खाणा थी। रुकमण बोली, महाराज मैं समझी कोनी, एक बात बता, पहली तो बाण विद्या सिखावे, और फिर गुरु जी कोई मान ले भाई तू ही मेरा शिष्य बण्या है, अर पवन भाई नू कहे, गुरु जी गाणा सिखाओ और मैं फिर इसका गला मांग ल्यूं। फिर कड़ै तै गाओ भैयो, हैं? इसे इसे दुष्ट गुरु। पहली तो बाण विद्या सिखाई, उसने भी नाट गया, फिर उसने माटी का बना लिया। और पाछे भी गुरु दक्षिणा देण लग गया जी, गूठा मांग लिया। अर रुकमण देणिया बहुत बड़ा हो सै, नू ले ले, पाले गूठे तै तीर चलाए फिर उसने। अरे भाई पवन, एक प्रकरण आओ है, कृष्ण नै नू कही नै, अक तड़के करण ने हथियार थाम लिए हैं, सारे चित सो ताम। के करां, के करां कोनी, तेरी माँ ने भेज दो उधर। और रात ने जाके पां पकड़ लिए। कौन सै? करण। करण कौन भाई? वो आपकी माँ तै कहण लग गया, माँ, करण? अक बेटा, तू मेरा ही बेटा सै करण। अच्छा, ओहो, उस सभा में द्रौपदी ने मेरी इतनी बेइज्जती करी, सभा में ताने मारे, कड़ै तै आया सै, के तेरा गोत सै, के तेरी जात सै, जित कोनी बताई तने। ए बेटा, किमे कहिए, के मांगण आई सै? मेरे पांच बचने चाहिए, पांच बचने चाहिए। कहा, करण ने तो जोड़ तो लगा ही लिया था, तन्ने तो चाहवै ही कोनी। नू बोल्या, जा माँ, जिस मन तै बोल्या हथियार थामे थे ना, तड़के बोल्या नू सूड़ बाड़ तारूंगा, वो मनोबल तोड़ दिया तने। जा, हम भी छतरी सां, छतरियां का कोई घर ना आ गया ना, तो उसने दिया बिना उल्टा भी कोनी घाल्या कोई। और तू तो माँ सै, तू तो डूबे गई, तू तो डूबे गई ना। उस टाइम नू कह दिया, मेरे तै गलती होगी थी, कुंवारी को होया था, के बात होगी, बोलना तो था, लेकिन जा, हम छतरी सां, तेरे माँ ने उल्टा के घालां, तेरे पाछे बचेंगे के तो हम मर जावांगे ना, अर्जुन मर जाएगा, अर्जुन मर जाएगा तो हम बच जावांगे। अरे वो परशुराम कर्ण नै गोड्यां में सिर टेक राख्या, ये गुरु कुहावै है। के जात होती भाई, बढ़िया बालक तो कित तै पैदा हो सका है। अरे बढ़िया बालक तो कितने पैदा हो सका है। और उसने जहरीला जानवर खा गया परशुराम ने, कर्ण ने गोडा कोनी हलाया। खून उधल के देहलियां में कर बाहर ने लिकड़ गए। दिन लिकड़या जिब परशुराम उठ्या। देख के परंपरा उस समय की, अक छतरी ने शिक्षा नहीं मिलेगी। क्यों? छतरी स्कूल में पढ़ नहीं सकता, उसका अधिकार नहीं है। लेकिन ऐसे दुष्ट अक ना, अपने तै न्यारी किसी ने शिक्षा नहीं देणी है, कदे नौकरी मिल जा। शॉर्टकट में बताऊं हूं, यो किसका इतिहास है, किसका संविधान सर है? और वो जहरीला जानवर खा गया। जिद नू बोल्या, कर्ण इतना खून लिकड़ गया, तेरा गोड्डा भी कोनी हाल्या, तू बामण तो कोनी। नू बोल्या ना महाराज, नू बोल्या ना, साची बता, बामण कोनी, तू तो छतरी समझ रहा रे। बामण तो बगा के मारा हमने देहलियां तै बाहर ना पाऊं, इतना खून आ पाछे। ना, साची बता। नू बोल्या महाराज, वो तो छतरी है, यो खागड़ के करूं, तू शिक्षा तो कोनी दे, तो झूठ बोल के लेणी पड़े। ये स्कूल थे रे लोगो, ये स्कूल थे। इतना कास्टिज्म, इतना जातिवाद। अरे कोई भी बच्चा किसी कौम में पैदा हो सकता है, उसकी सहायता करनी चाहिए। के नाम? ये कृष्ण जी 50 रुपए देते हैं, कहे मासी जी संस्कृत बहुत खुश है हमारी आत्मा, बहुत बहुत धन्यवाद। ये जगबीर खातीवासी 100 रुपये से मान सम्मान करते हैं भाई, बहुत बहुत धन्यवाद।